तो संगवारी हो, एक घम ला देखो, तो देखो संगवारी हो, यहाँ टांगे हे, रखत हन, ज्यादा अभी बनात हे सब्जी, भांटा, आलू। संगवारी हो, मैं के एक नया ब्लॉग वीडियो में सब मन के स्वागत है संगवारी हो। तो अभी घर में संगवारी हो, देखो साफ सफाई चलत हे। प्रतिमा काय कर, देख कहाँ चघे। सज्जा साफ चलत संगवारी हो, देखो सज्जा थोड़ा साफ करत हे। थोड़ा सा नहीं, पूरा यहाँ हो गया, ज्यादा गंदा नहीं है, लेकिन साफ हो। नहीं, साफ हवे पहले से लग गई। तो लेकर से भी साफ करत संगवारी हो, प्याज में डालबो, बगरा के रखबो, काहे प्याज ओ दिन नानो देखे वो ब्लॉग में, तो एला ऊपर में अभी रखना है चढ़ा के। थोड़ा थोड़ा ऐसे लगे कैसे, थोड़ा थोड़ा उठा के। टब में निकालूं ना, टब में। तो ऊपर में रखना है, बगरा के रखे लगी संगवारी हो, सड़ जाथे सन में। 13 रुपये किलो में आज दिक्कत महंगा हो गया संगवारी हो प्याज। हाँ, व्यू बढ़ गए। एला 35 रुपये लगा रहिस हे। 35 रुपये लगा रहिस हे। हाँ, उलट के देखबो अब कैसे हे ते। तीनों लगबे। तीन में लगता है। देखो संगवारी हो, सड़ गए ते, चलो, तो काटा। नहीं सड़। काटा नहीं, तो खराब नहीं, चश्मा कर में तो। नहीं, ये कर ज्यादा खराब। कोई लगी तो संगवारी हो प्याज ले जाओ, हमारे फ्री में नहीं देन भाई, लेकिन। तो ये दुकान में ले सकती। नहीं सड़े तो ठीक है। चल, ले ना, इधर दिखा मेरा। तो देखो संगवारी, कैसे उल्टा प्याज देखो। एकदम वजन है ना। आराम से ये कर, ज्यादा मत करो। प्याज आधा ज्यादा तो कपड़ा छिलटा हवे, आधा ज्यादा तो प्याज के देख ना, सही में 1 किलो होइच हे, है नहीं का? चल छांटबो अब पहले। लेकिन सड़े नहीं है, इक्का दुक्का हुई नहीं सड़े। तो देखो संगवारी हो, मस्त प्याज सड़े नहीं है, अच्छा फ्रेश प्याज होना है। कभी कभी टांगों का बड़े बड़े, पहले बड़े बड़े मन जल्दी खराब हो जाते हैं। बड़े छांट पही। समझे? काला काला दिखत लेकिन नहीं सड़े। इधर मन दे, बड़े। हैं? उसमें मत निकालना। थोड़ा थोड़ा दिन निकले तेला कचरा हो ठीक है। देखो मस्त मस्त है। चला संगवारी हो, काम बुता। अतना पूरा डरबे, एक साल की नहीं पूरे। का पता, बहुत दिन, वो साल कतना का लाए रहे, तो लाए रहे, तो एक कट्टा लाए रहे। पिछले साल ले रहूँ मैं, हाँ, 90 किलो, 1 कुंटल ले रहूँ, 10 किलो सड़े रहिस हे, 90 किलो रहिस हे, तेहा नहीं पूरिस हे, नहीं पूर जाही, 20 का बड़े। अच्छा है तो संगवारी हो, जाके ले सकते हो, सस्ता है, साग भाजी मन बहुत सस्ता है। की मंडी से लाए थे। वीडियो देखी सुनी, तो वहाँ सस्ता मिलही आप मन ला, बहुत सस्ता है वहाँ। हर सब्जी हा सस्ता मिलही, आलू भी मिलही, थोक में आलू भी मिलही। बर्तन मांजे लगही का अच्छा? तो इहने मांजथे। हाँ, बर्तन मांज सकता। तो वहाँ आलू पड़ जाही 21-22 रुपये हवे। एक तो दो यहाँ ले लो, निकाल दो, सब्जी रांधे का कर दो। दो मुंडी? हाँ। दो मुंडी। एक ठन निकले का सर है इधर। ये देख, एक ठन निकले। एकदम माखी। एक ठो बस, एक धमेला में डाल दो का? नहीं, मैं तो टांगूंगा। शिवाय? अरे, ये कैसे उठ के आ गया था? सॉरी, देख। बेटू उठ के आ गया, संगवारी हो, अभी सवा को रहो। आ गए उठ के। कहाँ रेस रे? बेटू, अब पूरा, पूरा। अब एकर आतंक चालू हुई है, मिलने। देख कैसे देखा। देख कैसे आ गया, कथी सही। जा बेटा, सुसु करके आबे, जा। जा, जा, बाथरूम करके आबे, जा। जा ना रे। तो मोर बैठा था आगे। बैठ जा बेटा। काय बेटा है? काय है? प्याज। पिट्टी है? काय रे शिवा? काय? दे, दे, ओला दे तो टप ला। काय बेटा? टप ला दे। कैसे रोइस नहीं, चुपचाप आके सूट के सिवाय। अब चालू। टब ला देख, सिवा देथे। हाँ, दे बेटा, आ एला, टब में डाल, हाँ, एती आ। टब नो, धमेला वो। ये डाल टब। टांगो नहीं, मेरे बड़े बड़े। हाँ। तो बेटा, ओती फेंक मत अब। एमे डाल सिवाय, एला डाल। एला धर, मैं देत तोला। एला डाल। हाँ। ओह, वाह। छोटा नहीं, एला डाल, एला डाल, एमे डाल, टब में डाल, चल। एला लेके जा, ये दे। जा लेके आ, मैं रख के आ। रख के आ जा एला। ऐसे। ए लो, बड़े बड़े देख। ये मला लेके बेटा दे। अहू लेके जा। ए दे मुंडी। ए ले। प्रतिमा, ले धर। बड़े वाले। देखो भैया, कैसे दिखत हे, कोन ला लगही बताओ। अब इही में राख के हा सुसु करत हस रे टूरा। वो देख कपड़ा पोछे। सुसु करबे रे? सुसु करत हे। गिर जाबे, हट ओती हट। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में, लंबा जी वीडियो फिर पचा का। तो संगवारी हो, एकदम ला देखो, छांटे में बड़े वाले उठा दे प्रतिमा ला, लदही ऊपर में। लगिस गरु। एकदम ला। बड़े बड़े मतलब पहले वाले संगवारी हो। छोटे। इतने बड़े बड़े। अच्छा है लेकिन संगवारी हो। उलाद देन सीधा। गलती गिर जाई का? नहीं, नहीं गिरे, उलाद, उलाद। उलाद है? के ठन ढुलिस हे? लाइट चला देखो। दे। अच्छा संगवारी हो, लेकिन प्याज नहीं सड़े हे। लेकिन लाल वाले लिहू ता। खतम हो गए? अउ दे। तो बस चना रखे, चना मांगत हे। खाबे रे? कटोरी में देव का? चल कटोरी में दूँ। चना खा। ऊपर नीचे देखिए, कुछ नहीं मिला। नहीं, बगरा दे ना, उतना में तो आ दे। तब तक पूरा नीचे आया ना, तब तक बोल रही हूँ। चल, शिवा। करिया करिया होथे जानता। बैठ जा, चल तो खा तो चना ला। तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में, काम कर रहा था। तो प्याज पूरा टंगा के संगवारी हो, वो देखो कितना सारा कर कचरा निकले हे। प्याज के बोरी के मांजर बना। बहुत अकन निकले हे अभी। प्याज ला खाए बर रखे हे। लहसुन हे, 40 रुपया डाली हे। एमे अलवार लगाथन, अलवार लगाबो में, तार धर के आ गए। प्याज के बोरी के काम आ गई। बनत का देखा, देखो मांजत हे तार। अच्छा बनत हे संगवारी हो, प्याज तो काम आ ही गए, लेकिन ओकर बोरी भी काम आ गई। मस्त। मजा आथे। अच्छा मजा आथे। तो मस्त मजा संगवारी हो। शिवाय बैठे हे। अलवार लगाने संगवारी हो। अच्छा नहीं दिखा तो देखो। प्याज देखो पूरा। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में, फेंकी कचरा। ओकर बाद देखो अभी बनात हे सब्जी, भांटा, आलू, प्याज डाले संगवारी बनात हे सब्जी, पानी गिरे हे। शिवाय मार लगी का? चल, चाय गरम करके लेके चल। आज के ब्लॉग ला यही खत्म करथन संगवारी हो, फिर मिलबो कल नया ब्लॉग में। तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू, वीडियो कैसे लगिस ओला कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। तो कल फिर मिलबो नया वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।